साधु संत गावे गाना सिया राम राधे श्याम। साधु संत गावे गाना सिया राम राधे श्याम। ये अवधपुर के राजमहलवा। अवधपुर के राजमहलवा, जग में चारों भैया, अजी जग में चारों भैया, सब नाचे झमाझम, ताका भैया, ताका भैया, सब नाचे झमाझम, ताका भैया, ताका भैया। बोल राम लखन भरत शत्रुघ्न की। अब भगवान राम जी ह जनम भी लीस, प्रगट भी होइस अउ अवतार लीस। ठीक है, ठीक है नहीं भाई? प्रमाण के साथ रामचरित मानस हमला देथे। लेकिन एकर बाबा गोसाई जी लिख दिस, का जानथो? राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक तेका। जब जब प्रबल मेल के पाले पड़े तो प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान भले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। वो ईश्वर हा बहिनी, अपन भक्त जइसने जइसने बुलाइस ना, भगवान के रूप में अइसे अलग अलग रूप में। कइसे? कोनो ल मारे बर आहे त कोनो ल तारे बर अइसे ना, मिर्गा मन ल मारिस हे। कई ठन मिर्गा ल मारे भगवान राम। वो एके ठन ओहेल मत सोचो, सोन के मिर्गा वो मारीच बन रहिथे। उसना उसना कतको मिर्गा ल मारे भगवान। बाबा गोसाई जी लिखना पड़िस का? जे मृग बान राम के मारे, अउ ते तन तो सुरलोक सिधारे। कतको मृग ल मारे हे, काबर मारे? ओला तारे बर। ता बपरी अहेल्ला ला ता कइसे तारे राम? बपरी अहेल्ला ला ता कइसे तारे राम? ए कइसे तारे राम? आता सुबाहु ला ता कइसे तारे? ए कइसे तारे राम? आता सुबाहु ला ता कइसे मारे? कतको मारिस, अब कतको ला मारिस। भगवान राम जनम लिस, कई कारण हे। एक झन ओकरो बर ले हे जनम, काकर बर जानथस? सांवर सुरतिया ल नैन भर निहारे हा। आंसू के पानी म मैं चरण ला पखारे हा। मया के मारे मैं ह रोहूं, आंसू म ओकर पाँव ल धोहूं, तभे मोर छाती हर जुड़ाही। मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। माता सबरी के लिए राम जी अवतार ले। एक झन ओकर बर ले, काकर बर? माता अहिल्या जे पत्थर बने बहिनी, ओकरो बर अवतार ले भगवान ह। भगवान चुपचाप बैठे सरकार हो, चुपचाप बैठे सरकार हो। थोड़ा वक्त निकालो मेरे वास्ते, चुपचाप बैठे सरकार। माता अहिल्या, राम, ते कब आबे प्रभु? ओला तारे बर राम। पथरा बने पथरा। ओकरो बर भगवान राम ह अवतार ले हे। कितनी परीक्षा ली बाबा तूने मेरे भाग्य में मेरे। राम, कितनी परीक्षा लिख दी बाबा तूने संसार। थोड़ा वक्त निकालो मेरे वास्ते, आप बैठे सरकार। हाँ, एकरो बर भगवान ह अवतार ले हे, अउ काकर बर ले हे? जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। काकर बर? गंगा घाट में बइठे रहय कोन? प्यार में हद से गुजर जाना, प्यार में हद से गुजर जाना, अरे बाबा! प्यार में हद से गुजर जाना, प्यार में हद से गुजर जाना। केवट महाराज बर भगवान हा अवतार ले हे। बोले राजा रामचंद्र के जय। अब राम जनम के हेतु बने का, परम विचित्र एक तेका। भगवान हे भइया, जइसने बुलाबे तइसने आथे। अब देख, ये तो एक ठन के बात होगे, दूसरा बात बता। भगवान विष्णु ह क्षीर सागर में बइठे रहय, त ओकर जय अउ विजय नाम के दू झन द्वारपाल रहय ना। का नाम के रिहिसे? जय विजय द्वारपाल रिहिसे। अउ ए डहर ले सनकादिक ब्राह्मण महाराज साधु, ओ ह किहिस द्वारपाल ल किहिस, "ए द्वारपाल, मुझे विष्णु जी से मिलना है, आओ, अंदर जाना है।" त किहिस द्वारपाल ह, जय विजय ह, "साधु महात्मा, अभी नहीं मिल सकस, हव, अभी नहीं मिल सकस।" काबर? अभी शयन कक्षा में विश्राम करत हे भगवान ह, नहीं मिल सकस किहिस। ए सनकादिक ऋषि को, महाराज को ऐसे रोकते हैं क्या? मैं अभी मिलूंगा। अरे नहीं मिल सकस ना महाराज, शयन कक्षा में किहिस। जय विजय बर भड़क गे, कोन ह? ओ ऋषि सनकादिक भड़क गे। ते मन ही इस टाइप का हरकत कर रहे हो ना, मेरे साथ राक्षसी प्रवृत्ति कर रहे हो। जाओ तुम लोग तीन जनम ले, एक जनम कोन कहय, तीन तीन जनम ले राक्षस बन जाना किहिस। बोल लखन श्री रामचंद्र की जय। श्राप दे। साधु संत महात्मा मन से ज्यादा लागे नो हे वो बहिनी। हव, वो तुरते मन श्राप देथे, ओकर मन के बात लगथे। हव। जय विजय हा जब विष्णु जी के द्वारपाल रिहिसे तेला श्राप दे दिस बहिनी, तब कइसना कइसना जनम धरिस ए मन हा, त ओला तारे बर आइस भगवान। राम जनम के हेतु अनेका, त कइसना? त हिरण्यकश्यप अउ हिरणाक्ष, ओमन कोन हरे? ई भगवान विष्णु के जय विजय, इही मन द्वारपाल। जनम। हाँ, त हिरण्यकश्यप किहिस, न आकाश म रहो, न पाताल म रहो, न धरती म रहो, न ऊपर, न नीचे, न दाएं, न बाएं म रहो, न शस्त्र म मरो, न अस्त्र म मरो, न आदमी मारे, न जानवर मारे। त कइसे मरबे? कइसे मरबे? त का वो भगवान से बांची बहिनी? हैं? भगवान तारे बर आगे अउ कोन सा अवतार लेके? हाँ? प्रहलाद ल किहिस, क्यों रे प्रहलाद? माय डियर सन, तुम किसका किसका नाम लेते हो रे? हैं? मैं तेरा बाप यहाँ खड़ा हूँ हिरण्यकश्यप, तुम श्री हरि श्री हरि बोलते रहते हो ऐसे। कि नहीं पापा, तोर नाम ले से कुछ नहीं होय, श्री हरि विष्णु के नाम लेबे ना त बहुत कुछ होथे। अरे पागल लड़का, मोर बेटा होके ते इस टाइप के हरकत करोगे रे? नहीं पापा, तै तो मोर जन्मदाता, लेकिन वो हा, वो तो मोर तारनहार हे प्रभु। किहिस कि तोर घेंच ला दबा दूं रे टूरा, नान चढ़न घेंट रख। पापा, अगर मेरा मरना आपके हाथों से होगा तो मैं हंसते हंसते मर जाऊंगा, पर जी चाहता है खुद को जला लूं, मौत को अपने गले से लगा लूं। मैं मर जाऊं पापा, मैं मर जाऊं, पर याद रखना, मैं श्री हरि विष्णु जी के नाम को नहीं छोड़ूंगा। त कहाँ कहाँ रथे रे तोर विष्णु ह किस? हाँ, सब जगह हरि व्यापक सर्वत्र समाना। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। अच्छा, धरती में राम, आकाश में राम, सब में राम है। हाँ, ये जावत रहिया तेकरो मन में हव राम है। ये खंभा म घलो राम है रे, हव खंभा म घलो राम है किस है। अच्छा, ये खंभा म घलो है। लानिस गदा, अउ एक गदा लगिस ओ खंभा ला, हिरण्यकश्यप। एक गदा लगिस, गर्जना करते हुए वहां से निकलिस का, बोले नरसिंहनाथ भगवान, बोले नरसिंहनाथ महाराज की जय। हिरण्यकश्यप ला उही करा दबा दिस, बोल लखन सिया रामचंद्र की जय। अच्छा, ये हिरण्यकश्यप बर घलो अवतार लिस ना, हिरण्य बर घलो लिस, है नी भाई? वो धरती ला पताल लोक में नी लेगे रिस का, त भगवान ह छत्तीसगढ़ी में सूरा, अउ हिंदी में बरहा ना, बरहा अवतार लिस। देख भगवान कितना विचित्रता है, जेला जैसने टाइप के चाहिए उसने टाइप के भगवान जन्म ले लेथे, अवतार लेथे। हाँ। माता द्रौपदी बीच सभा में दुर्योधन किस, अरे दुशासन, अरे जा तो रे उस पंचाली को इस महासभा में लेके आना, उसको हम निवस्त्र करके हंसी उड़ाएंगे। जावत रिस बहिनी, दुशासन किस, ए पंचाली, तुमको राजसभा में बुलाया है। भैया, मैं राजसभा में कैसे एक स्त्री होके जा सकता हूँ? किस के नहीं, तुमको बुलाया है। नहीं भैया, मैं नहीं जाऊं भैया, दुशासन भैया, मैं नहीं जाना। अरे, ऐसे कैसे मानोगे? दुशासन राज, मैं झुकेगा नहीं। ये सीधा एती आके धरिस, केस ल पकड़िस अउ केस ल पकड़ते हुए, खींचते हुए ले चल राजसभा में। किस, आहा भगवान, बना के क्यों बिगाड़ा रे? माता द्रौपदी खींचत लेइस द्वार पर। अरे दादा रे। गांडीवधारी अर्जुन, श्रेष्ठ गदाधर भीम, रक्षा करो मेरे नाथ, रक्षा करो। बना के क्यों बिगाड़ा रे हो, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। दुशासन किस के, दुशासन, अब इसको इस राजसभा में निवस्त्र कर दो किस, साड़ी धर के खींचे धर लिस, खींचत हे, हे भीष्म पितामह, मेरी रक्षा करो, मेरी रक्षा करो, हे पिताजी धृतराष्ट्र, मेरी रक्षा करो, मना करो इनको, एक अबला स्त्री को इस तरह महासभा में इस तरह बेइज्जत करना। हे पांच पांडव, मेरे पति देव, मेरी रक्षा कर दो। कोई नहीं। हे द्रोणाचार्य गुरुदेव, मेरी रक्षा करो। आहा। मेरे पद राखो गिरधारी, मैं शरण हो तुम। मेरे पद राखो गिरधारी, मेरे पद राखो बनवारी। पद राखो गिरधारी, मैं शरण पड़े हो तुम्हारी। माता द्रौपदी एक हाथ में साड़ी पकड़े रहे। स्वामी, हे भगवान, मेरी रक्षा करो। दुशासन, माता द्रौपदी आवाज लगाए, हे नाथ, दुनिया के मन तोला देवता कथे, आज महूं तोर पुकारत हूं प्रभु, मेरी रक्षा करो। लेकिन भगवान आए बर देरी करत रहय। काबर? एक हाथ में साड़ी पकड़े रहय। लेकिन भगवान की यात्रा हे, एक हाथ में चिल्ला हे, जा भगवान, अब मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है बस तो, और तेरा तुझको सौंप दे। क्या लागत है, वो दोनों हाथ ला ऊपर कर दिस। भगवान कृष्ण कन्हैया लाल तत्काल प्रकट हो गे। बोल कृष्ण कन्हैया लाल की जय। मैया वो कही मोर लाज के बतिया, दाई वो कही मोर लाज के बतिया। मैं विनती करत हौं दाई, मैं अर्जी करत हौं दाई, मैं विनती करत हौं दाई, मैं अर्जी करत हौं दाई। जब दोनों हाथ ला टांगिस ना माता द्रौपदी, तभे भगवान कृष्ण आइस। माता द्रौपदी अपन एक हाथ में अपन साड़ी पकड़ के बल प्रयोग करे, खींचत रहे कि मत, मत, मत कर अइसन दुशासन। जब एक हाथ में भगवान ला देखे अउ एक हाथ में साड़ी पकड़े रहे, तो भगवान कृष्ण कन्हैया नहीं आइस। भगवान अब तिही जान कि अपन एको हाथ के वहू साड़ी जइसे छोड़िस ना, तो भगवान कृष्ण कन्हैया ना दोनों हाथ टांगिस, तो तत्काल भगवान कृष्ण कन्हैया चीर रूप अर्थात साड़ी रूप में भगवान कृष्ण कन्हैया तुरंत प्रकट होके। बोल कृष्ण कन्हैया लाल की जय। अब बताओ, राम जन्म के हेतु अनेक। भगवान राम ला जइसने बुलाइस तइसने आथे बहिनी, सिर्फ ओला का चाहिए तो बोले निर्मल मन। अब वो चीज हमर मन कर है नहीं, नहीं तो हमरो मन कर भगवान राम हा आए रहतिस। क्या हमर मन के भक्ति कइसने रथे, पूजा कइसे रथे, तो बोले, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, नवा नवा चप्पल हरे, बोलो। तो हमर घर राम आही, मसान आथे, मसान। बोल लखन सिया रामचंद्र की जय। अइसे हमर छत्तीसगढ़ के मन अभी नवा नवा भक्तिन बने, भक्त बने के बने हे। ये तोरे क्षेत्र में नहीं इसका कोन गाँव हरे? चुंगेरा हरे का? वो सीहोर वाला बाबा, कोन कोन गे रहे हो देखे ला? कतका झन गे रहे हो? हाथ उठाओ ना एक बार, प्लीज। बस अतकी झन? अच्छा, सब के फोकट में बस वस चलत रहिस का? नहीं, अपन साधन गे रहे हो? अच्छा। त सबले ज्यादा हमर छत्तीसगढ़ में काकर भक्त हे अभी? काकर? भगवान शंकर। बोले शंकर महादेव की जय। हमर डहर का पड़थे? बोले राजिम लोचन। बोले कुलेश्वर महादेव की जय। राजिम मेला गे हो सब के सब? कोई नहीं गे हो? कतका झन गे हो? तो बोले, अरे जाना। ठीक, ठीक, धन्यवाद। जे मन नहीं गे तो जाहू। अरे दुनिया ल छोड़ ना, इलाहाबाद में, हमर छत्तीसगढ़ के प्रयागराज हे, त्रिवेणी संगम में मस्त स्नान करना, कितना पवित्र लगता है उसको हम लोग जानते हैं। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। और जो जाते हैं वो लोग जानेंगे। वहां दर्शन करू ना एक ले से, ठीक है। बड़ा अच्छा जगह है त्रिवेणी संगम में। ओ एक ले से एक साधु संत महात्मा आए थे, किसे का? तुमन नहीं गे हो गा? कोनो कोनो? कतका झन गे हो राजिम मेला गा? अच्छा, देखे नागा साधु देखे? बड़ा विचित्र विचित्र। आज के लोगन तो ऐसे ऐसे भक्त हे बहिनी। हव, वाहदे मन भक्त बनथे शंकर जी के, कोन हे जानथो? चल गुरु, कर शुरू, बाबा जी बूटी, प्राण ले छुटी, हर हर महादेव, महाकुलेश्वर महादेव, ओमकार। ओ मन सबसे ज्यादा काकर भक्त हे? शंकर जी। ओ गंजेड़िया मन हा शंकर जी के भक्त होही हो। कैसे? ओमन गांजा पीने वाला का कथे? हमन काकर भक्त हन कथे? बोले शंकर जी के। अच्छा, अब वो पियत हे ते काय? वो बाबा जी के प्रसाद हे। अच्छा, त तोर बाई मन ला घलो पियाना उसने, वहू मन पी जाए बाबा रामदेव। बाबा जी के प्रसाद हे का? त बाबा जी हे तो जहर ल घलो पीस का? तहूँ एक आध कन ढार के पी सकथस। प्रयोग का हे? विचित्र हे भाई, ऊपर में राम राम तरी म कसई, चीख ले मनीराम शक्कर मिठई, ये मन भक्त बने। ये छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे भक्त हे जो समझ में नहीं आय। हाँ, नहीं आय बाबा। त एक घर जंवारा बोरा हे, मैं तोर भक्त ल बतात हँव। कइसने भक्त हे तेला बताहूँ बहिनी। एक घर जंवारा बोरा हे, सुने, अउ जंवारा बोरा हे ना, त घर के सियान ह देवता चढ़ गे। कइसे? जब हरा हरा गुरु महादेव, जब हरा हरा हर हर बोला, गुरु महादेव, जब हरा हरा हर हर बोला, गुरु महादेव। वो उतरे के नाम नइ लेत रहय, बइगा की कड़ी, ते का देवता, का चाहिए तोला, बता देवता किहिस। वो देवता किहिस, गांजा, गांजा, अइसे कहा। ये कथे, ददा रे, बइगा का किहिस, वो काय, सियानी, वो देवता उतरत नइ हे, बोला, गांजा चाहिए, गांजा फूंक देबो तब उतरही, वो कथे, अच्छा। तब वो सियानी ना, ए बेटी, वो गांजा के पुड़िया कहाँ हे? अइसे कथे, जंवारा वाला मन अक्सर रखे रहिथे, वो गांजा के पुड़िया कहाँ हे? त ओकर बेटी का कथे जानथो? या, वो गांजा के पुड़िया ला तोर बाबू धरे। कोन हा? कोन धरे हे? वो सियान। ये दादा, बइगा काय? वो गांजा के पुड़िया ला तुही देवता चढ़े ते धरे कथे, हाँ? अब कइसे होही रे बाबा? तब वहू तीर में किहिस बइगा, जब हरा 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 देवता गांजा ल तोला धरे कथे। वो देवता करा कान में किहिस, देवता गांजा ल तोला धरे कहिके, त वहू देवता जब हरा हरा अलमारी में रखा हे, जब हरा हरा अब ले बता, वो देवता चढ़े हे, अउ अलमारी में गांजा म रखे कहाथे। कइसे टाइप के भक्त मन बोला? हाँ? विचित्रता हे, छत्तीसगढ़ में ही मिलेंगे। छत्तीसगढ़िया, एक बार अच्छा से बोलो, छत्तीसगढ़िया अइसने टाइप के भक्त मिलथे हो। हाँ, बढ़िया हे कहा, ठीक। हमरे गांव के नारद साहू, वो देवता अइसने चढ़े रहय कथे, अइसने जंवारा, एकदम सत्य घटना। वो चढ़ गे रहय, इतना चढ़ गे रहय, वो बुलंद गे रहय। अउ ओकर बाबू चिल्लाइस, "अरे नारद, ते कइसे देवता चढ़ेस रे? हमन तो कबीरहा रे," किहिस। वो टुरा उठ के रेंग दिस। अब बता हम कइसे टाइप के भक्त माने? इस टाइप का है संसार में। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। समझ में नहीं आय, बिल्कुल भी समझ में नहीं आय भाई। ऐसे ऐसे लोग हैं समाज में, हम कैसे समझ? आओ, एक प्यारा सा भजन के सहारा लो, फिर आप सब लोग कथा के आनंद लेबो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र के जय।